हाँ तो भैया लोग नमस्कार प्रणाम। तो हम हैं हे गांव के मुखिया, भले लोग हमारा के कहेला चुतिया। मैंने बुझ जाए कि हम अपना गांव में इतना ना विकास कर देले बानी कि लगातार 15 साल ले हम मुखिया फिक्स बानी। बहुत सारा काम कइले बानी। मुखिया जी प्रणाम। मुखिया जी प्रणाम प्रणाम। मोबिल जी आई आई ये बताई कि जौन राउर हम इंदिरा आवास पास करैले रहनी उ आवास के पैसा का भइल जी? आवास के पैसा ते तो हम अपन बियाह कर लेनी हो। बियाह कर लेनी? ये महाराज राउर आवास हम घर बनावे खातिर पास करैले रहनी हो कि बियाह करे खातिर जी? क्या बताइए मुखिया जी, रउआ तो जानते बानी कि पैसा बिना हमार बियाह ना होत रहल। ससुर अगु आवत रहल सर, हमरा मुँहे पर मुद के चल जात रहल। यही से रउआ जौन आवासवा पास करैनी वही पैसा से अपन हम बियाह कर लेनी। देखी तो लोग कहता कि मुखिया जी कामे नहीं करत। अरे हम राउर आवास पास करैले रहनी हो तो ओकरा से रउआ बियाह कर लेतनी। अरे का मुखिया जी, आवास तो बनते रही, हमारा मेहरारू के जरूरत रहल जी। अरे रउआ जैसे आवास पास करैनी हम बियाह कर लेनी और मेहरारू के साथे आय हाय। अच्छा छोड़ी महाराज, ये बताई कि राउर जौन हम शौचालय पास करैले रहनी हो उ शौचालय घर में आखिर काहे ना बनवैनी? जानत तानी मुखिया जी, शौचालय के पैसा से नु मेहरारू के झुमका किन देनी हो। अरे बाप रे बाप, ये महाराज शौचालय बनवावे खातिर नु पास करैले रहनी हो तो मेहरारू के झुमका किन देहनी? रउआ तो जानते बानी कि हाली में हमार बियाह भइल तो मेहरारू के हमारा झुमका ना चढ़ल। ऐसे रोज मेहरारू हमारा से झगड़ा करत रहलसियो तो रउआ जवन शौचालय के पैसा पास करैनी नु वही से ओकरा के झुमका किन देनी हो। हाँ तो ठीके बा। अरे आवास पास करवैनी तो बियाह कर लेतनी, शौचालय पास करवैनी हो तो मेहरारू के झुमका बनवा लेनी। अब एकरा से बढ़िया का चाही? अच्छा छोड़ी, जौन बुझा तौन करी। ये बताई अब का चलनी हो रउआ? अब जानो तनी एगो सोक्ता पास करवा देती नु तो मेहरारू के आने में के किन देती। काने में के? ए मुखिया जी, खाली हमारा मेहरारू के काने में के नइखे। रउआ से हाथ जोड़ के विनती बा कि सुकातो पास करा देती नु तो वो पैसा से हम मेहरारू के काने में के किन देती।